ये रमेश। हाँ, कैसे भैया? सुनत हस भाई? काय? अरे हमर बहिनी ल हमन भेजे हन छुईखदान। हाँ, वो तो भेजे हन तो भाई। भेजे हन नहीं। हाँ। अब अतेक समय हो गे, अभी तक के नइ आहे भाई। नइ आहे? हाँ। ओखरे सेती केहेंव भाई, मोला संग ले जान दे, मोर बहिनी काबर घर ले बाहर तो निकलेच नइ रहिसे। सही बात हे भाई। त तैं का कहे, नहीं भाई, आही जाही त डर हटही अउ घूम फिर के आही, अइसे कहि दे। अरे मैं सोचेंव, अब जाने सुने के लइक हो गे हवे। वो तो हो गे भाई। अइसने में आही जाही तो एक आध कनी के एक दूसर ला पहचानही, अपन संगी सहेली मन सन जाही। वो तो बात तो सही हे भाई। शरीर में डर हे, वो डर ह दूर हो जाही। दूर हो जाही। एकर सेती भेजे हंव भाई मैं ह। अब खैर हे, अभी नइ आहे त अपन सहेली सन घूमत होही, कहूँ टाइम हो जाही त टाइम टू टाइम आ सकत घलो हे भाई। देख, समय जादा नइ हे, दिन ह बुड़त हवे, मुधियार होही त कतके बेरा डर्राही। डर्राही। एक काम करथन भाई, हमर बहिनी के आय के पहिली हमन ला खुद मया बला लेथे कि हमर बहिनी ला हमन खुद जाबो धर के लाबो। अइसे? हाँ। चल जाबो। अरे कोन जनी ओतका भीड़ में, अरे काय लेवत हवे, काय खावत हवे, कि बइठे हे कि उठे हे। सही बात हे भाई। है ना? हाँ। चल जाथन। अरे दोनों भाई ओला पता करके आथन, खोज के अपन घर में लाबो। हाँ, ले चल। चल जाबो। तोला कोन बांधे खोजंव रे बहिनी, कोन बांधे, हाँ, ये बहिनी ला कोन बांधे खोजंव, कोन बांधे खोजंव रे बहिनी ला कोन बांधे, हाँ, बहिनी ला कोन बांधे खोजंव। तोला कोन बांधे खोजंव रे बहिनी ला कोन बांधे, हाँ, बहिनी ला कोन बांधे खोजंव। ए रमेश। हाँ, कइसे भैया? अरे जा ना पता करके आ बे मुड़ा ले रे। मैं पूरा ये पार ला खोज के देख डरेंव भाई। आरो मिलथे? कोनो मेर आरो नइ मिले, एक दूसर पर पहचान के संगवारी घलो पूछ डरेंव। अच्छा। मैं ते डहर गली में देखबे नइ करे हंव भाई, तोर बहिनी ला कथे। नइ बताय? नहीं, कोई नइ बतात हे भाई। सुनत हस? हाँ। अरे अहू मुड़ा में गे रहेंव, यहू डहर पता नइ हे ओकर। एक झन हमर बहिनी ओतका भीड़ भड़ाका ला जाने ही नहीं। नहीं जाने भाई। हो सकथे रास्ता बाट ला भुला जाही। भुला जाही। आय, ए डहर रोड ला छोड़ के हो सकथे, अरे खैरागढ़ के रोड ला पकड़ लिही। बात तो सही हे भैया। कवर्धा रोड ला पकड़ लिही। अब वो जेन बस में आही, ओमे घलो बैठ सकत हे। बैठ सकत हे। एकर ले काम करथन। हाँ। सबसे पहिली ना बस स्टैंड में जाके पता करथन। बिल्कुल पता चल जाही भाई। बस स्टैंड में जाबो ना तो वहाँ पता चल जाही। बिल्कुल चल जाही। अउ वहाँ आदमी रहिथे ना, बताही। बताही, बताही। चल जाथन। हाँ, ले चल। ए मनेसरी वो, ए मनेसरी, आरो मिलथे? ए बहिनी वो। ए मनेसरी वो। ए मनेसरी। आ जा बहिनी, आ जा, ओ। अरे, कोई बात नहीं है। नहीं दिखत हे भाई। ए मनेसरी। आ जा बहिनी, आ जा, ओ। ए मनेसरी। ये कोन आदमी हे दादा? इतना धुर्रा झर्रात हवे। ये रमेश। काय भैया? ते कहाँ हस रे? मैं काला बताओं भाई, एक झन वही पगलिया हे, इतना मारत मारत उदास लेगिस हे, कुर्सी में लुकाए हों। कुर्सी में लुकाय हस? हाँ, कुर्सी में लुकाय हूँ। तै कहाँ कुर्सी में लुकाबे रे? तै कुर्सी तोर ऊपर हवय। हाँ? बड़ा वाला। अरे, मोर ऊपर बैठ के ही हूँ तो ये लुकाय हूँ। ए रमेश। हाँ, कैसे भैया? ए डहरा, ए डहरा। सुनत हस भाई? हाँ। अरे, हम तो अपन बहिनी ला खोजे बर निकले हवन। खोजे बर निकले हन भाई। निकले हन नहीं? हाँ। अब ये काखर घर के लइका हे, अरे, काखर घर के बेटी हे, ये हमला पहचान नहीं आत हे। देख तो कतका बही पागल बरोबर घूमत हवे। सही बात हे। अउ कैसन एखर भाई होही, अउ कैसन एखर दाई ददा होही भाई, ये स्थिति में छोड़ दे हे। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन व्यस्त हो गए, व्यस्त हवन खोजई में। सुनत हस रमेश? हाँ। अरे एक काम कर, हमर बहिनी ल हमन तो खोजे बर निकले हवन। निकले हवन भैया। हमर बहिनी कोई मेरा नहीं दिखत हे। नहीं दिखत हे। है नहीं? हाँ। एक काखर घर के बेटी हे, काखर घर के लइका हे, जा तो ओकर चेहरा ला देख के आबे। अरे पहचान में आ जाही तो कोनो गांव बस्ती के होही तो जाके मोला बता देबो कि तुहर घर के बेटी ओदे मेरन हवे इसे कहिके। ये भैया। हाँ। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन खुद मरत हन, अब ये काखर बहिनी, काखर बेटी, तेखर बर तोला मया लगत हे यार, जा देख। देख रमेश, जैसे कि हमन खोजत हन अपन बहिनी ला, हाँ। वही प्रकार के एकरो भाई बहिनी मन खोजत होही। बिल्कुल खोजत होही भाई। सब ला मया पीरा रथे। रथे, काबर नहीं रही भाई। हैं? हाँ। जा ते ओकर चेहरा देख के आ। बिल्कुल देखत हों भाई मैं। काखर घर के बेटी अस ओ, काय? कैसे रे? हे भैया। हाँ। ओ मोर से नहीं संभले ददा रा, चारा देथे ओतका। हाँ? चेहरा ल देखहूं कहिके चुंदी बस ल हटात रहे, देख झमाझम रा चारा पीटथे भाई। अरे कैसे करबे? ओकर चेत ले बिचेत तो खुद हे ओ हा। मोला डर लगत भाई, तिही जा। मोर से नहीं देख सकों, ओला डर लगथे मोला देख के। ते नहीं देख सकस? नहीं देख सकों मैं भाई। जाके देखत हूँ कि काखर घर के लइका हे तेला। कतका सुग्घर हवे लइका, तेला देख ले गा। ए मलेसरी वो! आज का होगे बहिनी तोला? आज तोला मैं ई दिन देखही कहिके अत्ता बड़े के छोटे के बड़े करे बहिनी। वाह रे भगवान, आज तो मैं सोचत रहे हों कि मोर कोख में बाल बच्चा नहीं हे भगवान, लेकिन मोर बहिनी मोर बर औलाद करके। वाह रे ऊपर वाले परमात्मा, अरे दे तो दे का सजा, ये समय के लिए सजा दे भगवान। वाह रे ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। रमेश। हाँ भैया। हम तो सोचत रहे कि कोई दूसर घर के बेटी होही कहिके, ये तो हमरे बहिनी हे भाई। जैसने मुंह में तैसने मैं खुद बोलत रहे हों भाई। सही बात है रमेश। आज हमरे बहिनी ए स्थिति में हवे भाई। भैया, अइसन हमर बहिनी ला धर के रोबो त गाबो त ये ला हमन नहीं बचा सकबो भाई। सुनत हस रमेश? हाँ। चल घर डहर लेग। अरे घर में लेग के एखर बर मैं कोई मेर डॉक्टर या तो वैद्य खोज के लाहूं, बिल्कुल एखर बर इलाज बिल्कुल कराहूं मैं भाई। सही बात है भाई। चल लेगथन घर में। चल बहिनी चल। ए काला उठा सके रे बने पाय ला। ए रमेश। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ। तै घर में एला धर के बैठे रहा। अब एकर संगे तो रबे, कोनो मेर छोड़बे मत एला। नहीं छोड़ों भाई, बिल्कुल घर ले बाहर नहीं जा सकों भैया। मैं जाता हूँ। हाँ। कोनो मेर डॉक्टर या वैद्य तो खोज बिल्कुल लाहूं। बिल्कुल धर के लाबे भैया। अरे कहाँ मोर जमीन जगह बेचा जाए। बेचा जाए, हाँ, तो बोले वो भाई। अरे जमीन जगह नहीं पुरही, मैं अपन आप ला गिरवी रख के अपन बहिनी बर मैं इलाज कराहूं भाई। बिल्कुल सही बात है भैया। मैं जाता हूँ। हाँ, ले जा। तुमन जानथव तुहर गांव डॉक्टर वैद्य हवय? कैसे कुर्सी बैठइया हो? हैं? दे, वो तुम हाथ काला जान। तुहर पता में हवय कोनो मेरन डॉक्टर उक्टर? कैसे? ये हो नहीं जाने। चल भाई, अरे मोर ऊपर विपत्ति आहे, मोर ऊपर दुख आहे। ये मतलब तो हांसी छूटे हवय। अरे छीखदार में नहीं मिलही, चल खैरागढ़ जाहूं। अरे खैरागढ़ में नहीं मिलही, तो नांदगा जाहूं, लेकिन अपन बहिनी बर मैं कोनो मेर ले खोज के जरूर लाहूं। आहू डहर नइ दिखत हे। अरे खोजों त खोजों मैं कहाँ? चल अउ जाके देखंव। इधर नांदे गांव जाहूं मैं, नांदे गांव में जाहूं तभे मिलही मोला। ए भगाबो कल्ला कका जांजरियवा, हवा म चलही तो नहीं। ए भगाबो कल्ला कका जांजरियवा, हवा म चलही तो नहीं। ओ पल्ला हो जांजरियवा, हवा म चलही तो नहीं। ए भगाबो पल्ला हो जांजरियवा, हवा म चलही तो नहीं। ए भगाबो पल्ला हो जांजरियवा, हवा म चलही तो नहीं। ले, देखे, मैं कहत रहूं कि मोर बैगिन मोर पाछू पाछू आत हे कथों, अउ कत मेर ले सुलुंग ले बुलक जात हे। अरे बैगिन रे! ए बैगिन! नहीं, नहीं, बैगा, काहे चिल्लाथस रे? त कते डहर ले बोलथस नहीं रे? मैं आज फिर बोलथों बैगा, मोर दीदी घर बैठे हूँ मैं तो रे। काखर खा बैठे हस तैं? हाँ, मोर बड़े दीदी कर बैठे हूँ बैगा। वाहिन तोर बड़की दीदी आय रे। हाँ बैगा, यही मोर बड़े दीदी आय। मोर डेढ़ सास आय रे। हाँ बैगा। नमस्ते डेढ़ सास। आ बैगिन रे। काहे ना बैगा। त हुन्ने बैठ के तोर बहिनी संग तैं काहे करथस नहीं रे? यही मोर बहिनी संग बैठ के मैं सुख दुख गोठियाथों बैगा। सुख दुख गोठियात हस तैं रे? हाँ, मैं सुख दुख गोठियाथों बैगा, बिहनिया ले आए हूँ, मोर चुरुक लागिसे, मंद मांगथों दीदी ला। मंद मांगथस रे तोर दीदी खा रे। हाँ बैगा, मोर पेट में मंद पिए मन लागथे रे। बताओं रे बैगिन। काहे ना? तोर बहिनी बेज कंजूस आय रे। लागथे बैगा, बिहनिया का मंद मांगथों, मंद नहीं दे। मैं तो हव गे रहूं रे उखर घर रे। मंद तो मंद रे, अइसे मंद के ढकना ला नहीं देइस रे मोर घर। सही रे बैगा। साचू रे। लागथे बैगा। काहे ना रे? काहे लागथे तोर घर? नी चलय तोर रे। गोपाल भैया, मोर बैगिन खा डोल गइस हे। बना दे भैया। बैगिन के गल बना दे। Hello, hello, hello. हाँ, हार रहा है रे बैगिन। नी दे बैगा, मंद मैं कइसे करूँ रे, मोर जी त आफर करथे मंद पिए का। मंद खा तोर खा चुलुक लागथे का रे? त मंद पीबे रे बैगिन। पीहूँ जो बैगा, मंद पीहूँ त जीत में पट ले मर जाहूँ। साचू रे। त मंद पीबे रे बैगिन। पीहूँ जो बैगा। मैं तो रखे हूँ रे। देखाबे त पतियाहूँ जो बैगा, मैं ते नी पतियाहूँ मैं। त पीबे रे। मैं देखाहूँ रे। यार बैगिन। बैगा। काहे जो रे? काहे के मंद रे, वह पानी का दिखथे। नी रे, भट्ठी के रे, प्लेन कथों रे। नहीं बैगा। अरे। मोला मंद होने होने खींचथे बैगा। खींचथे रे। हिन्ने हिन्ने हाना रे। बैगा। काहे जो रे? बैगा। काहे जो रे? दे रे तो बैगा, जल्दी कर, मंद मैं पीहूँ मैं। पीबे तैं रे। बैठ ना रे बैगिन, मैं तोर मंद पियाहूँ रे आज रे। उधर रखे हूँ रे। यहाँ बैगिन रे। काहे ने? मंद पीबे तैं रे। मैं पीहूँ तो बैगा। साचू रे। एखर खोले खा स्टाइल बताऊं रे। आस्सा करथे रे, आस्सा करथे रे। ले रे भाई। बने सुमर ले रे, धरती खा सुमर। बैगिन! काहे ना बैगा? कइसे करथस तैं रे? यही मन बे धकड़ हे तो बैगा। छाती में कैसे छाती रोक, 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 रोक करथे रे। यह बैगिन रे। काहे ना? ये मंद खा नी रे। भेंडरा के टूरा मन पानी डार डार के पीथे रे। सही तो रे। खाओ पीहूं जो बैगा, एक घांव पीथों त मोर मन नहीं मान, दूसरे पीथों त बने लगथे ना। बैगी रे। देख के पीबे त बता देहूं मैं। पेज हम हाथ था घला। ले रे पी ले रे, पी ले रे बैगी। अउ डौका के पाँव कोन परही रे बैगी? खसुरा रे, खसुरा, खसुरा। महकथे त नाक के टोरू ला मुंद ले ना रे बैगी। एखर सेती तोर खकत हूं मैं रे, जादा मत पी रे बैगी, मत पी करके। कस रे बैगी? काहे ना बैगा? काली अउ तैं असने पिए रहत रे। पिए खपीथस रे, फेर तैं हंस हंस ला खो डारथस रे बैगी। मैं काहीं करथों बैगा, मैं काहीं करथों? कस रे, काली मंद के नशा म तैं कुकुर खा से पोटार के सुते रहत रे। सही रे बैगा, मैं कुकुर ले पोटार के सोए हूं मैं। सच्चू तो कथों रे। नहीं रे बैगा, मंद के मोर नशा म नहीं। हाँ। वो हमर घर के मोती कुकुर तोरे जैसे मोट हे नहीं बैगा। हाँ रे। ओकरे भोर हम तोला के कुकुर ले पोटार के सोए रहूं। मूर्ख कुकुर कथे बैगी। मूर्ख कुकुर कथे। मैं कुकुर दिखथों रे बैगिन खा, कुकुर लागथों मैं? नहीं बैगा, बताथों ना बैगा। काहे ना रे? तैं तो मोला कथस रे बैगा, त मोला, त काहे, त काहे, बैगा, कैसे होती रे बैगा? हमर घर के पड़ोसी वाले, पड़ोसी घर के भैंसी के पूछी धर के त कैसे सोए रहस? त देखे रे बैगी? मैं देखूं तो बैगा, मैं आँखी भर से बटोर के देखूं मैं। सासू रे। ओ। यह बैगी रे। काहे ना? मैं मंद के नशा म नहीं रे। हाँ। वही भैंसी के पूछी खनी रे। हाँ। मैं तोर बेनी एका के आस से धर के सुते रहूं रे। तो मैं भैंसी दिखथों जो बैगा? ते मोर माया वा नहीं करता से लगथे बैगा। तू ना रे बैगी। नहीं करत रे बैगा। बेटा, मैं मार पिला, दारू जन पीबिया, जाही जिंदगी के डेरा। दारू जन मार पिला, दारू जन पीबिया, जाही जिंदगी के डेरा। दारू के कर मार पिला, दारू जन पीबिया, जाही जिंदगी के डेरा। दारू के कर मार पिला, दारू जन पीबिया, जाही जिंदगी के डेरा। मैं सपना देखथों का सच्चू में तोर खा पोटारे हूं रे। यह बैगी रे। काहे ना बैगा? हिन्ने बैठ के घटाघट मंद खा पीथस रे। अउ लइका कहाँ हे रे? वही टूरा रे। सच्चू सच्चू बता रे बैगी। मोर टूरा खा तैं कहाँ करे रे? मोर चुचरू खा कहाँ करे रे? जब टूरा कथस जो बैगा, हाँ? वही टूरा ला तो ना मैं घर में सुता दे रहूं जो बैगा, उठ के सोई ना तो रोत होही रे बैगा। जा रे बैगी, जल्दी से लाबे ता रे। गोइहा खाबो दाई, गोइहा खाबो कैसे रे बैगा? गोइहा खाबो कथा रे? हो। मैं गोइहा कोड़ के रखथों त जा टूरा खा लाबे। मैं जाथों बैगा, जा रे, जा रे, टूरा जा रे। धर के आथों मैं। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। मैं मिया ही रे टूरा। वही तो दादा तो दुनिया भर खोजथे, तोर से मोला मारथे। तोला कहीं बर मारथे मम्मी। मोर दादा कती हे? तोर दादा तोर बर गोइहा खनथे, त गोइहा पकड़े हे। ये लंबा लंबा मम्मी हे। वाह, लंबा पुस्ती वाले। मम्मी, मैं तो मुसू खनथों, मुसू। क्या बात है? कहाँ जा रहा है? काहे लगे गोइहा नहीं का मुंह सुखाओ पता नहीं। या टुरा रे। हाँ, कोई नहीं। बाबा, का बेटा? या भाई रे। काय ना बागा? या टुरा का से मुंह डारिस का रे महकथे रे। जान बागा, तो से मुंह डारिस से खा ला। भाई गे? काहे ना बागा? कभू कभू लागथे रे, यही टुरा डाउट जाथे मोर खरे। कैसे बागा? कहीं हो गई? फरमाइश में मिलिस हे, ऐसा लागथे रे। दुनिया में गोठियाथस बागा। ले लेके गोठियाथस त। मत पीथा त असन करथस। साले कसे मोर मुड़ी में बैठ के आसे आसे नाचथे रे, लस लस कर। अपन दादा के खांध में बैठ के नहीं नाची त कहाँ जाके नाची त बागा? कसे रे चिचरो? कैसे गो? कहाँ गे रहा ताय नी रे? मुंह सुखाने ला। बागिन रे। काहे ना? यही टुरा नी रे। ओ। चोटी मुसवा खने हूँ दादा कथे। हाँ, बन कथे जो बागा, वही न खाऊं कथे। या बागिन रे। काहे ना? कसे भूख के मारे मोर पेट सब सब करथे रे। मोर पेट लोक लोक करथे जो बागा। लोक लोक आथे रे। ओ। चुचरू। या एक टुरा घला भूख मारथे का जो बागा, अंगठी चुचरथे या। भूख के बेरा हो गइस रे बागे। हाँ जो बागा। घर में खाए खाए एको दाना नहीं हे रे। 15 दिन हो गइस हे, कोनो जजमान नहीं चाहे रे बागे। नहीं आए जो बागा। या बागे रे। काहे ना? वही महुआ के छैया में बैठबो का रे? बैठो जो बागा, मैं बैठ के पुकार सुने। यार बागा। काहे जो रे? काहे पूरा कसना सुत रे? सीधा सुत रे। अरे तही जला डर रात हर पाएगा, मोला तो नहीं खेपे यहाँ पूरा। जी। अरे मैं तो डॉक्टर या तो वैद्य खोजूं, इसलिए निकले हों घर ले। अब ये छांव में बैठे हे, ये कोन आदमी हे, एला जाके पता करम हे। ए जी, तुमन कैसे बैठे हो छांव में? कैसे बैठे हैं? गोलमा के। कैसे जी? पलथिया के बैठे हैं रे दाऊ। मैं वो बात नहीं पूछत हूँ। तब? तुमन कोन काज वाले हो कथो का? हम लोग कहे रे दाऊ। हाँ। बागी रे। काहे ना बागा? लागथे जजमान अइसा रे। लागथे जानो न बताबे जो भाई। उसको ले ला है रे। कस रे दाऊ? ओए। चार ठन चिलरा पकड़े हन रे दाऊ। हाँ। अउ छह ठन घाघर चिरई हे रे। अच्छा। अउ दू ठन आयरी हे रे। हाँ। कहीं न लेबे रे। मैं ले लेनिया, तो तुमन हा का बइगा हो? बइगा रे दाऊ, चोटी मुसवा घलो राखे हन। हमला मुसवा चिलरा से काम नहीं हे। त रे दाऊ। मैं सुने हूँ, बइगा मन ह बहुत ज्यादा मतलब मंत्र वाले रथे, अइसे कहिके। हाँ रे दाऊ। है नहीं? एक काम हवे, मोर बहिनी के स्थिति बहुत ज्यादा गंभीर हवे। कसे दाऊ? ए रे दाऊ। ओए। तोर बहिनी पेट में हो गइस हे का रे? वो बात नहीं भैया महाराज। त रे दाऊ। मोर बहिनी हे ना, वही पागल हो गे हवे। तोर बहिनी जकड़ी हो गइस हे रे। जकड़ी हो गे हे। ए रे दाऊ। ओए। तैं चिंता मत कर रे दाऊ, मैं बने खा बिगाड़थूं अउ बिगड़े खा बनाथूं रे दाऊ। अइसे? ओखर खा तो मैं माहिर हूँ रे। एक काम कर, चल भैया महाराज हमर घर में। या बागी रे, या बागी रे। या ही टूरा अतिक जाड़ हो गइस हे, तब बोले पियास से रबे ताय रे। पानी पियास, पियास मरिस या। या बागी रे। काहे ने? खड़ा होता रे। या ही टूरा के बहिनी नी रे। हाँ। जकड़ी हो गइस हे कथे रे। सही रे बैगा। साचू रे। वही सुधारे खा बलाथे रे। सुधारे खा बलाथे रे। बलाथे के पास। मांगू ना रे, मांगू ना रे। ए भैया महाराज। कहीं नहीं रे। अरे टूरी कोन हे? यही टूरी नो हे रे दाऊ। हाँ। यही तो मोर दाई के हे रे। भाई हे। हाँ रे दाऊ। पाँव परत हँव बैगिन दाई। कंट्रोल। काहे ना बैगा? चल बैगा महाराज। अच्छा, काम या दाऊ रे। हाँ। मैं तोर बहिनी ले बने खरे का करहूँ रे। हाँ। तोर साथ जाहूँ रे दाऊ। अच्छा। ले दे के बात ला कर ले रे दाऊ। अच्छा, पैसा वाले बात के? हाँ रे दाऊ। ते के पैसा लेबे? या बागी रे। काहे ना बैगा? यही टूरा के बहिनी ले सुधारबो त कतिक में सुधारबो रे? 50,000 बैगा, 50। 50,000 लेबो रे। या दाऊ रे। ओए। त गिन के 50,000 देबे रे दाऊ। अइसे? हाँ रे दाऊ। ते 50,000 के बात करथस भैया महाराज, मैं तोला 60,000 पैसा दूहूँ। या बागी रे। काहे ना? मन में पहला लड्डू फूटा रे बागी। चल, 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 पर बैगा। 60,000 दूहूँ कथे रे। चल, चल, चल। चल रे दाऊ, चल रे दाऊ, चल रे दाऊ। अरे तो या हिन हमार टूरा हे। ये तो टूरा, हाँ, एक चुचुरा हे। चुचुरू नाम हे ओकरे से। चुचुरू नाम। तोर आँखी फूट गइस हे। वही जजमान। बेईमान खा मार दे चट ले। तो बोला चुचुर कहते नहीं मारही वा। गुस्सा है एकदम। चल दाऊ, जा। ए काय गाथे भैया महाराज? चुटइया हे रे, चुटइया। चुटइया? वहाँ नहीं रे दाऊ। हाँ। चिरवा के पूछी ला बांधिस हे चुट्टी में। चुट्टी में? चुट्टी में, नजर नहीं लागे। चल भैया महाराज, चल। चल रे दाऊ, चल, चल, बहुत दूर हे हमर गाँव हे। फसल काट दहूँ, बतात हूँ मैं। कुटी कुटी काट के कुकुर खा खवा दहूँ। असने त दूसर टूरा ला धर के भाग जाबे का नहीं रे? तो तोला के मैं क्या संग संग आ मैं चल। करिया करिया पहन रहा था। कस रे दाऊ? हाँ। ते कसे मोर बाइक धर के ते कहाँ भागत रहा? मैं धर के नहीं भागत। अरे दाऊ। हमर गांव के रास्ता ह, ए सब ऐसे घूमे हे, ऐसे के रास्ता देखात हे। सच रे? हाँ। ले रे दाऊ। ले चल। बने हे रे। ये दे आगे हमर गांव में। यही घर आय रे दाऊ। यही घर आय। यह बाई रे। काय ना बाबा? यही टुरा के घर तो सनान हे रे। यही घर सनान दिखा, यही डौका घलक सनान दिखा। एकर सेती नी रे, तोर खा मोला टेंशन आत हे रे बाई गे। नहीं बागा, यही पूरा सुखर चुक चुक ले दिखा हे का। त अइसने नहीं कहत रे, डौका कथस। ए भैया महाराज। काहीं ना रे। चल घर पर, घर पर हवे, मैं अपन बहिनी ला नहीं निकाल सकूं। ऐसे का? हाँ। यह बाई गे रे। जकड़ी देखबे रे। मैं जकड़ी देखूं जो मैं गा बेझ मन लगथे, यही टूरा घर देखे जकड़ी देखथे यार। अंदर के भीतरी में खुसरे हे जकड़ी रे। मैं जाहूं रे बागा, अपन छावा सन जाहूं मैं। चल रे, चल रे, देखबे रे। अरे, चुचरू। या बाई गे रे। काहीं ना बागा। मैं एकर मुंह का उघारथों रे, त जकड़ी के थोथना ल देखबे रे। और बागा मैं देखूं। बागा। काहीं जो रे? वही जकड़ी ऐसे, ऐसे काट की, काट की करथे रे, पकड़थे रे। बने जकड़ी हो गइस हे टूरी लगथे रे। जकड़ी हो गइस हे रे बागा। चल जाबो रे। चुचरू, जकड़ी देखबे बेटा। चल बेटा, तोर खा देखाथों रे। अरे, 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 चुचरू। या, देख रे, देख रे, देख रे, देख रे, देख रे। यार बागा। काहीं जो रे? चिकन पार्टी छूट गइस रे। कसना रे? या बाई गे रे। काहीं ना बागा। यही टूरी बनेच बिगड़ गइस रे। यही जकड़ी लस खवा दिस रे बागा। लस खवा दिस रे। ए भैया महाराज। काहीं रे दाऊ? मोर बहिनी ला थूक झार दे भाई। तोर बहिनी खा नहीं रे दाऊ। ए भैया महाराज, अबे तोर बेटा ए डहर काला खोजथे रहा। या बाई गे रे। वही जब ओ टुरा कइसे करथे रे उन्ने रे। वो तो आ डहर भाग गे, वो कहाँ जाथे भाई? पूरा ना धुर्रा के घर बुंदिया बना खेलथे रे बागा। सच रे? हो। घर बुंदिया नहीं बनाय रे। काहीं ना बागा। दू नंबर करके तोपथे। लागे रे बा, दुनिया भर गोठियाथस त। ये कइसे करथे भैया महाराज तो? कइसे करथस रे? काहीं हो गइस रे? हैं? काहीं का हाँसथस कथों त ही ही करथस। काहीं जो रे? काहे टुरा चकली देख के हाँसथस तसने लगथे रे। यहाँ बैगी रे। काहे नहीं? यही जकड़ा टुरा खनी रे। हाँ। लगथे बैगिन, जकड़ी खनी रे। देख के मोहा गइस रे। लगथे बैगा संगवारी बनाहूँ कथे। कथा तस लगथे रे। कस रे? चुचरू। जकड़ी के बने लगथे रे। सच रे। मोला मया लगथे बाबा। का करथन बेटा? उदकी दकी। क्या हुआ जी रे? असने डौक मारबे तेरे पट ले। करथस रे। या बाजी रे, वही टुरा कहाँ जाथे रे? चकड़ी कर जाथे, बैगा गोठियाहूँ कथे तसने लगथे। आओ रे। अरे चुचरू संगी, करूँ मैं ए बैगा महाराज। बैगे। कैसे तो एक पागी पटका चेत नहीं है। सेंटर जगह में करना रे बैगे। अंत तंत खोज देथा छूट जा। ए बैगा महाराज। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। वाह रे चुचरू। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। आ चुचरू, ये बैगे रे। काहे ना बेटा? वही टुरा खा झिक रे। झिकना वाला बैगे महाराज। झिक वाला। झिक। हो गइस नी रे। एक ठन लइका खनी संभाल सकते। ए बैगा महाराज। कहीं ना रे दाऊ। अरे मोर बहिनी ला फूकी झारी सीख बुलाए तुमन ला। त लेड़गू ला सुघर बन के पकड़ के राखे करो भाई। ये रे दाऊ। ओए। एखर खता लेड़गू मत समझबे रे दाऊ। काबर? बहुत बुद्धि है रे। ऐसे? यही लेड़गू टुरा नी रे। मंत्र जानथे हो। मंत्र तंत्र जानथे रे, फूकथे, झारथे, सब करथे रे। सुन ना, ले जल्दी करो, कर, ठीक कर, इलाज पानी कर दो। करथों रे दाऊ, करथों रे, करथों रे। सुनथस रे दाऊ। ओए। मैं तोर बहिनी का मंत्र मारथों रे। ऐसे? अउ देखबे रे, जेन एखर खा बिगाड़थे नी रे। हाँ। ओखरो खा मैं 10 किलोमीटर दूर में होई नी रे दाऊ। पहले फूक झार ले ले। ओखरो खा बला दूँ मैं। चल पहले फूक झार चल तो। अंतर मंतर घो घुचारा, पाँच मिलैया बुद्धू पारा, काले बेतर टूटा भारिया। फू। देख रे दाऊ, कैसे नाच रे तोर बहिनी रे, डिग, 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 डिग। ऐसे? अरे दाऊ। अच्छा, नचवा लेबे तभी ले। नचवाहूँ रे दाऊ, नचवाहूँ रे। ले, ठीक है भाई। अब उठो भवानी शारद माई, पापी ला मार के अनख दाई। अब जागो भवानी मैहर वाली, रण मा जूझे जननी दाई वो। अब उठो भवानी मैहर वाली, पापी ला माटी अननी दाई वो। एक हाथ मा भाला बरछी, एक हाथ तलवार वो। नौ दिन नौ रूप हे मैया, सोने के पहिरे हार वो। एक हाथ मा भाला बरछी, एक हाथ तलवार वो। नौ दिन नौ रूप हे दाई, सोने के पहिरे हार वो। नौ दिन नौ रूप हे दाई, सोने के पहिरे हार वो। अब उठो भवानी मैहर वाली, पापी ला माटी अनही दाई वो। अब जागो भवानी शारद माई, रण मा जूझे जननी दाई वो। अब उठो भवानी काल रात्रि, पापी ला माटी अनही दाई। येला, या बाजी रे! काहीं ना बैगा। येला बने हे टूरा खनी रे, चढ़ गइस हे। लगथे बैगा सोटा मारथे यार। येला बने हे। मारथे सोटा रा टारा ये, देथे। ये चुचरुल बने हे। नाम ला सुनबे त बइगा, बइगा, बइगा के लइका से ठिकाना नइ हे दादा। हाँ? अबे चुचरू। क्या बात कर रहा है? क्या बात? कति अबे चुचरू? वो टूरा खलाता है। वो तो लइका भुला खला कि रस्ता मोला धर के लान। अपन दाई ला कुछ सोटा लगा है। एखर कर अक्कल हे कथे ना भाई। एखर नाव अक्कल नहीं। भाई। एखर से दिक्कत हो, चिड़ रखा ज्यादा बात खा के। ए भैया महाराज। काहीं ना रे दाऊ। एला फूके छाए तू। आओ फूक डाल। अब पहचान ली? पहचान ली ना रे दाऊ। हाँ? पहचान ली ना रे। ले जा पहचान। चिन्हवा ना ओला। मैं चिन्हवा तू रे, अभी चिन्हवा। चिन्हवा, तुरंत चिन्हवा। या जकड़ी रे। काय? या हिंदुरा खड़े ते कोन आय रे? भैया हे। भैया हे। देख रे दाऊ चिन्ह डारिस रे। सही बात हे भैया महाराज। ये तो मोर बहिनी हे, ठीक हो गे हवे। मोला पहचान डरिस। एक बात हे भैया महाराज। काहीं नहीं रे। आज मोर छोटे से बहिनी घर म रिहिस हवे। अरे हमर गांव बस्ती के ककरो तो कहीं खाए ला नइ मांगत रिहिस हवे। कते आदमी कते बहिनी दुश्मन हे, आज मोर बहिनी के पीछे भिड़े रिहिस हवे। अरे ओ इंसान ला ते आज बीच चौराहा में लाके नचवा सकथस का? यार हे दाऊ, यह तो हमर छिनी अंगरी के कमाल हे रे। एक के तंत्र मंत्र मार हो रे, 50 किलोमीटर दूरी हमें भी होई नहीं रे। हाँ। जे बिगाड़िस होई, अब भी दौड़ के आ जाही रे। ऐसे? मांगू ना रे, मांगू ना रे, तैं चिंता मत कर ना रे बैगी। बलाओ रे। हाँ, बोला। बलाओ रे। बोला। सुनथस रे दाऊ। हाँ। मोर बैगिन बने कथा रे। ऐसे? तैं तोर बहनी ला सुधारे खा 60,000 दूं कह रहस रे। हाँ। अब तैं तो बिगड़इया खा बलवात हस रे। हाँ, बलवात हँव। टैक्स बढ़ गे रे दाऊ। अच्छा, पैसा? पैसा रे दाऊ। मैं 60,000 बोले रहे हँव। हाँ। आप ला मैं 70,000 पैसा दूँ। ऐसे का? हाँ। यह बागी रे। यही टूरा 70 दूँ कथा रे। 70,000 दूँ कथा रे बैगा। तो नहीं खा बलाबे तक। बलाओ रे। हाँ। हाँ रे दाऊ, मैं बलाथों। बोला। मैं बलाथों रे। देबो, सात बहिनिया ला संग म तैला देबो, सात बहिनिया ला संग म तैला देबो, सात बहिनिया ला संग म तैला देबो। मजा बता दे रानी ला बता देबो, सात बहिनिया ला संग म तैला देबो, सात बहिनिया ला संग म तैला देबो। सात बहिनिया ला संग म तैला देबो। काहे जो रे? ये बैगा, ये अंटोनिया तो बोक बोक बरथे रे। कसा बरथे? बोक बोक बरथे। बोक बोक बरथे रे। अउ बैगा, इखर जी बिकट कलकलाइस रे बैगा। कहीं नहीं रे। या हर टुरा रे, वाहिन टोनी मन बोक बोक बरथे रे। दबे मत रे, निताप से जरा। गट ले खा जाही रे, वाहिन टोनी मन बतात हूँ मैं। यह बागी रे। काहे ने बैगा? टोनी का देखबे रे। टोनी का देखूं बैगा, बेचा मन लगथे। सच रे। जाबे रे। चल जाबो रे। याहिन टोनी रे। बैगा। का रे? वाहिन टोनी। या भाई रे। काहे ना बैगा? अरे कहीं कहीं ला खाइस हे पूछबो का रे? पूछबो रे बैगा, पूछबो रे। सब ला पूछबो। या टोनी रे। काय बैगा? कसं करता रे? नहीं जानू रे। काय बैगा करता रे? त के ठन जीव ला खास नहीं रे? मैं चार ठन जीव खाए हूँ बैगा। कहीं कहीं नहीं रे। दू ठन नई टुरा जात, दू ठन भैंसा। जसने महतारी तसने लइका हो गइस हे। बैगा। काहीं जो रे? काहीं जो टोनी चार ठन जीव खाए हूँ कथे रे। काहीं काहीं जीव ला खाए हूँ कथे रे? दू ठन भैंसा खाए हूँ कथे। अउ रे? दू ठन बता के लाज लगथे। कस रे? या टोनी तो डौका खाए हे रे। यही टूरी? डौका खाए हे रे। यार बैगा। काहीं जो रे? यही टोनी तो रगड़ी असन दिखथे, काय असन चार चार ठन जीव खाइन होही रे। नी जानू रे, कस डौका मन ला खाथे तब नी मोटाय रे। यार बैगा, यह टोनी के किसन के डौका खाही रे? नी जानू रे। यह टोनी रे। काय भाई? अउ काय बैगा? काय बैगा? बैगा? कस रे? मैं टोनी ला सुना, मैं इसका काय बैगा का सुना। सच रे? यही तो खाए बैगा, खाए। अउ भूख लागिस रे बैगा। मोर पेट खजान ना रिहिस रे टोनी, मोर बेज भूख लागत हे। अरे यही। हाँ। अउ कोन ला खाबे तैं नी रे? ज्यादा लगाए बैगा तो बैगी लगा। खा ले। पूरा लील जा, पूरा लील जा। एक हर खनी रे, त सही को गट ले लील ले, गट ले लील ले। यही टोनी मोर खाई तो बने लगी तो बैगा, मैं मरहूँ तो बने लगी तो। नी रे। ते मन माया वानी कर सस। करथू नी रे, करथू रे। तो कैसे खाओ, तो खा ले, खा ले, खा ले। मैं तोर खनी रे, भक्का में माया करथू रे। बैगा? काहीं जो रे? या टोनी तो ऐसे टिक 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 डोलथे रे। ऐसे करथे रे। ऐसे डोलथे। डोलथे रे। ओ। एक हर खनी रे, स्प्रिंग लगा दइस हे भगवान। यह टोनी रे। ओ हेलो भाई। ओए हेलो, देहाती औरत। बैगा? काहीं जो रे? या टोनी तो आजकल के बाद मॉडर्न जमाने के टोनी असन लगथे रे। कस कथे रे? हेलो बैगा। मार दाहूँ बता तू मैं। पागी पटका खा संभालना रे। या टोनही रे। मोला पूछे। आज पूछो टोनही। असने हंसबे रे। का हे बैगा, हमको नहीं गोठियाथस त हंसी लगथे मोला। कर सकत हे रे। कर सकत हे बेटा। कइसे तोतराथस रे, बने बता ना रे। चक पका गे रे। या टोनही रे। बोल बैगा। तैं के ठन जीव ला खाहस नी रे? मैं चार ठन जीव खाहूं बैगा। कहीं कहीं ना रे। दू ठन कुतिया पीला। अउ रे? दू ठन लंबा लंबा गोड़ा बैगा। सच बैठ रहे बतात हूँ मैं, हाड़ा गोड़ा ला टोर के टांग दहूँ मैं। एखर खतर रे। या बैगी रे। यही टोनही नी रे। कुकुर पीला ला खाहूं कथे रे। दरी टघल जाही रे, एखर खा नीचे कर दे रे। यही टोनही नी रे, कुकुर पीला खाही हे। कहीं जो रे? यही टोनही कुकुर पीला खाही हे रे। कुकुर पीला खा के कस से नरियाथे रे? कस से करथे रे? मोर खा लगथे, यही बैगिन कुतिया हे अउ ओकर टूरा कुकुर पीला हे। या बैगी रे। काहे ना बैगा? अउ कहीं खाहूं कथे बताऊं रे? बता ना बैगा। लंबा लंबा घोड़ा खाहूं बैगा कथे। काहे बैगा? एकर सेती टूरी घोड़ी कस बाढ़ गइसे रे। लगथे बैगा, घोड़ा खा खा के लमथे यही टोनही। लमथे रे। या टोनही रे। ए बैगा। अउ कोन ला खाबे तैं नी रे? अब तोर पारी हे बैगा। काका? गोलू दीवाना खाहूं। या हट बैगी रे। काहे ना बैगा? वही लंबी टोनही नी रे। गोलू दीवाना खा खाहूं कथे रे। काहे सफर जी अब तो बगे आई सर बैगा, गोलू दीवाना खाहूं कथे। एकर सेती खाहूं कथे रे। लागथे बैगा। या हटाओ रे। ओए। मैं टोनही मन ला ला दे हंव रे दाऊ। अच्छा, ला डरे हव? ला डारे हंव रे। सुनस बैगा महाराज। काहे ना रे? तैं तो परगट कर दे हवस। एला तो तैं नी पहचानस। नी जानों रे दाऊ। कि कोन गांव के तेला? हाँ रे दाऊ। कहूँ बाहर से आए हवस। हाँ। एला मोर बहिनी ह पहचान सकथे। पहचानवा ले रे। ए नोनी, ए डहरा। कोन आदमी पहचानथे जानबे गांव के आदमी ला। ए भैया। हाँ। ये तो हमर घर बड़े भौजी। कैसे? बड़े भौजी हे। तोर भौजी हो? यार बैगा। टोनही हे रे। टोनही हे रे। देख, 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 टोनही हे, दूर। घर में नांग दे तभी मोरा खोजथे रे। घर में देख के रख, बैगा, बैगा, बुला, सुधरवाथे। हाँ, बस, बैगा, दाई झन बता। पैसा, पैसा दूहूं, फेर कोई मत बतावे भाई। 70 बोले हंव ना। हाँ रे दाऊ। 80,000 दूहूं। बैगी रे। बैगा। Switch off. इतिया, ए रहा। बैगा। कहीं जो रे? 80,000 हो गए तेरे बैगा, देख के मैं लाख। साचू रे। यह नोनी। यह टूरी कोन आय रे, चिन्ह के बता रे। ए भैया। हाँ, काय हो, काय हो? हमर घर छोटे भौजी। तोर छोटे भौजी हे? हाँ। यार बैगा। कहीं जरा। यार छोटे टूरा के दाई की टोन के रे। देख, देख, टोन, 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 टोन ही रखा। बाकी बहनी दिमाग सुधार दे रे। बार बार तो दुनिया में पठा था यार। बैगिन बैगा दाई हो। गाँव में। देखा, देखी, टोन यार बैगा। टोन यार। भेड़रा गाँव के मन जान ला रे, यही टूरा मन के दाई की टोन ही आय। भैया, कस, कस। भैया कतका किहिस हे? 80। मैं पूरा 1 लाख कर देंव दाई, मत बता। कहीं जो रे? सुच्चा। ए भैया महाराज। कहीं ना रे। ये तो हमरे घर के मन आदमी हे। हाँ रे दाऊ, तुंहरे घर के आय रे। एक ठन बात हे। कहीं ना रे। जतके मन मंत्र जानत हवे, ए मंत्र के कोई दवाई हवे? हे ना रे दाऊ। तुरंत इंखर मन के मंत्र न भ्रष्ट कर। मोर चुचरू हे नी रे। अइसे? यही टूरी मन खा फूंकही रे। हाँ। तहाँ ले इंखर मन के तंत्र मंत्र विद्या पूरा थुथिया जाही रे। ले जल्दी मार। हाँ रे दाऊ। बेटा चुचरू। जा रे यही टोनी मन के विद्या खा थुथिया रे। इंकर विद्या थुथिया का? हाँ जा रे थुथिया रे दाऊ। मेरा सोटा चालू है। यह भागी रे। कहीं ना बैगा। यही टूरा मंतर खा भुला देस का रे? नी जानों बैगा, कहीं कहीं कथा रे। कसे धो धो, धो धो, धो धो कथा रे। जाहिर बैगा। नी रे, बने बने मारिस हे लगथे। कसे रे, सुधर गइस रे? यह दाऊ रे। ओए। यही मन ह नी रे। हाँ। इंखर विद्या फिद्या सब थुथिया कइसे रे? अइसे? अरे दाऊ। ले जाओ भैया महाराज तुम। पैसा कौड़ी ला दे रे दाऊ। देथों, देथों। देथों, ए ले। जा। ते हर चुचरू। बैगा। कहीं जो रे? कैसे रे? यह बैगी रे। कहीं ना। यही पैसा खा धर के घर में जाबो। घर नी जा रे बैगा हम। तो? हम यही छुई खदान जाबो, हुआं के दारू भट्टी में जाके मांद पीबो, होटल में जा कुकरी खाबो रे। सच्चू रे? हाँ, बोले। चल रे बैगी जाबो रे। चल रे बैगा, चल। चल रे, चल रे, चल रे। ए वो, ए काय? अच्छा नाम कमात हो भाई तुमन हो। ए बुता ला कब के जानत हस वो? ए बोल, 3 साल हो गए। आय? 3 साल हो गए। 3 साल हो गए, इसने तोर माँ बाप हा सिखो भेजे हे कि जा, टूरा घर के तोर ननद ला ते हा अइसे हरकत करबे कि क्यों? आय? गलती हो गई। गलती हो गई, कतका हमर नाम सम्मान हमर गांव चलत रहिस हे, आज वो नाम सम्मान ला ते पूरा मिला दे भाई। आज के बाद अइसन गलती कभू मत करबे, अउ करबे गलती ना, तुरंत गड्ढा खन के ए रोशनी। काय? खड़ा हो तो। ये बता। काय? ये सब बुता ला कब ले सीखे तुमन हव? मोला 3 साल हो गे। अच्छा, 3 साल हो गे। तोर माँ बाप मन ही सिखा के भेजे हवय। जा रोशनी, तैं अपन ससुरार में जाके नाम कमाबे, अइसे कि क्यों? नहीं। हाँ? यही बात ला तोला बार बार चेताय रहेंव रोशनी। अरे तोर कोख में बाल बच्चा नहीं हे रोशनी, मानबे त तोर ननद रहे वहाँ, आज तोर औलाद हे, लेकिन आज तैं मोर बात ला मजाक समझत हस, मोर बात ला नहीं मानेस। आज तो अइसे गलती करे हस रोशनी, ये चार समाज तो का, कोई दुनिया में तैं तारे काबिल नहीं हस। गलती हो गे, एक मौका दे दे। आज तोला एक मौका दिहूँ, तैं मौका मांगथस, ठीक हे, तोला मौका देत हंव। ए मौका में अगर सुधर जाबे ना, तो जिंदगी सुधर जाही। जतका समाज बइठे हे, छोटे बड़े समाज बइठे हे, एकर मन से जा क्षमा मांग के आहू। त जाहू। देख ले दाई दीदी भाई बहिनी हो, हमन ना दोनों बहिनी मिलके ना कतका बड़े गलती करे हवन, हमन ना लइका समान ननद ला नहीं, म कतका दुख तकलीफ देन। हमर कोख म बाल बच्चा नहीं हे, हमन नहीं मानतेन त अपन ननद ला नहीं बाल बच्चा के समान मानतेन, फेर हमन ना अतका बड़े गलती करे हवन। हमन जइसन गलती करेन तइसन कोनो दाई दीदी भाई बहिनी मन गलती मत करू। हमन गलती करेन तेखर बर ना चार समाज ले माफी मांगत।